शहदादपुर में पीटीआई ज़िले सांगड़ जे ज़िले सदर मुर्तज़ा जमाली के पुलिस पारां मुबैना तौर ते खंबे गुम करण खिलाफ़ प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे जे अॻवान राव काशिफ अमीन शान लगारी ऐं ॿियनि पुलिस खिलाफ़ सख़्त नारेबाज़ी कंदे चयो त पुलिस असांजे ज़िले सदर मुर्तज़ा जमाली के कूड़ी एफआईआर में गिरफ़्तार कंदे खेसि गुम करे छॾियो आहे। हुननि पुलिस खे चिताव ॾिनो त मुर्तज़ा जमाली खे आज़ादु कयो वञे, ॿी सूरत एहतजाजी दायरो वसी कयो वेंदो। गंबट जे ॻोठ अलावसायो भट्टी मां चोर ताला तोड़े माहिर तालीम प्रोफेसर लियाकत अली फिरदौसी जे घर मां लखें रुपयनि जो सामान चोरी करे फरार थी विया। इन हवाले सां प्रोफेसर लियाकत चयो त असीं सोबो देरो वयल हुयासीं त पोयां चोर घर में घिड़ी 10 तोला सोन, 3 लाख रुपया रोक रक़म ऐं लाइसेंस वारो हथियार खणी फरार थी विया आहिनि। शहर जी सिविल सोसाइटी ऐं मुतासिर प्रोफेसर डीआईजी सखर ऐं एसएसपी खैरपुर खां मुतालबो कयो त चोरी थियल सामान वापसि करायो वञे। टंडोमस्ती कोट डीजी खैरपुर शुगर मिल रोड जो कमु रोलड़े जो शिकार थियण सबबि शहरनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मुज़ाहिरे जे अॻवान नज़ाकत ख़ासकेली ज़फ़र जतोई ऐं ॿियनि चयो त 2 सालनि खां रोड जो कमु रोलड़े जो शिकार आहे। ठेकेदार इम्तियाज़ वसाण रोड ते पत्थर विछाए गुम थी वियो आहे। रोड ते पयल पत्थरनि सबबि हर ॾींहुं हादसा ऐं वाक़िया पेश अचनि था। हुननि चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कयो त ठेकेदार ख़िलाफ़ नोटिस वरितो वञे। वगण लॻ ॻोठ यारू देरो में करबला जे शहीदनि जी यादि में मजलिस अज़ा मुनक़िद कई वई। मजलिस खे ज़ाकिर अलामा, ख़िदमत कमराणी, रियाज़ हुसैन अल हुसैनी ऐं ॿियनि ख़िताब कयो। मजलिस दौरान यारू देरो ऐं आसपास जे ॻोठनि जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। ॿिए पासे जसकम बशीर खान जे चेयरमैन सनान खान कुरैशी जे सॾ ते वगण, गंबट, कंबर समेत ॿियनि शहरनि में नौशेरो फिरोज़ जे ज़िले अॻवान ऐं कारकुननि खे खंबे गुम करण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरा कया विया। एहतजाजी मुज़ाहिरे दौरान कारकुननि पारां बाहुनि ऐं वात ते कारियूं पटियूं ॿधी सख़्त नारेबाज़ी कई वई। हुन मौक़े ते एहतजाजी मुज़ाहिरनि जे अॻवाननि चयो त नौशेरो फिरोज़ ज़िले जे चीफ ऑर्गेनाइज़र फैसल मस्तोई, बशीर शर ऐं ॿियनि खे पुलिस खंबे गुम करे छॾियो आहे, जिन खे हिन वक़्त ताईं ज़ाहिर नाहे कयो वियो। हुननि मुतालबो कयो त खंबे गुम कयल अॻवाननि मथां अगरि को बि केस दाख़िल आहे त खेनि अदालत में पेश कयो वञे।